का रवा जानत बानी की आपके शरीर में एगो अद्भुत अलार्म सिस्टम बा जवना के नाम बा इम्यून सिस्टम। एकर काम बा की कीटाणु जैसन नुकसानदेह चीज से आपके बचावल जाए। जब आपके प्रतिरक्षा प्रणाली के कवनो खतरा के एहसास होखेला तो वेगो अलार्म बजावेला, जवना के हमनी के सूजन कहनी। सूजन का होला, सूजन के फायर अलार्म के रूप में सोची। ई एगो स्वाभाविक प्रतिक्रिया है जवन की आपके नुकसानदेह चीज से बचावेला। लेकिन कई बेर ई अलार्म हमनी के शरीर में तब भी चलत रहेला जब असली खतरा ना होखे, जवना के पुरान सूजन के नाम से जानल जाला। पुरान सूजन काहे खराब बा? पुराना सूजन के संबंध गंभीर स्वास्थ्य मुद्दा से बा, जैसे कि दिल के बीमारी। लगातार सूजन के चलते आपके दिल में तनाव होखे लागेला। डायबिटीज, आपके शरीर में ब्लड शुगर के स्तर के नियंत्रित करे में परेशानी होखेला। कुछ कैंसर, सूजन से ऐसन माहौल बन सकता जवना से कैंसर के खतरा बढ़ सकता। रवा ई अलार्म कैसे बंद कर सकतानी? एकर जवाब बा राउर आपन खान पान। कुछ खाद्य पदार्थ सूजन के अवुरी खराब कर सकता, जबकि कुछ सूजन के कम करे में मदद करेला। आई इनका बारे में जानल जाव। सूजन बढ़ावे वाला खाद्य पदार्थ, ब्रेड अवुरी चीनी से भरपूर पेय पदार्थ ई ब्लड शुगर के स्तर में बहुत बढ़ोतरी करेला, जवना से सूजन हो सकता। तले वाला खाद्य पदार्थ ई ज्यादातर अस्वास्थ्यकर वसा से भरपूर होखेला। लाल अवुरी प्रोसेस्ड मांस, इस सब सूजन में भी योगदान दे सकता। अस्वस्थ वसा, जवन की बहुत प्रोसेस्ड स्नैक्स में पावल जाला। सूजन के कम करे वाला खाद्य पदार्थ, फल अवुरी सब्जी, टमाटर, पत्ता वाला साग, पालक, केला, जामुन, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, सब में एंटीऑक्सीडेंट भरपूर मात्रा में होखेला। उच्च फाइबर वाला साबुत अनाज, दाल, डार्क चॉकलेट जवना में कम से कम 70% या एकरा से ज्यादा कोको होखे। स्वस्थ वसा, जैतून के तेल, नट्स, बादाम, अखरोट, मछली, सालमन, टूना, सार्डिन, सब में ओमेगा 3 फैटी एसिड भरपूर मात्रा में होखेला। सूजन के कम करे वाला खाद्य पदार्थ के अपना आहार में शामिल करके आप सूजन के रोक सकतानी अवुरी अपना दिल, ब्लड शुगर अवुरी समग्र स्वास्थ्य के बढ़ा सकतानी।